मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ? 60 के भल बनाबे। ये दे ह तो दिन भर सुते रथे दई, अई उठ ना वो, वहाँ दे कतेक बजत हे, दिन भर सुतेच रबे का? बिहनिया बिहनिया ल उठा देथे गा, इतना मस्त सपना देखत रहेंव यार, सपना म घलो हे करे नइ दे। का जिंदगी हो गे हे भगवान, फेर उठो, नहाओ, धो, खाओ, फेर सुतो। इही जिंदगी हो गे हे भगवान, कुछ नवा नइ होथे हमर जिंदगी में। अरे कुछ तो ऐसे करो भगवान कि हमर लाइफ में खुशहाली आ जाए भगवान। पूरा देर हे भगवान आपके घर में। त ये वक्त के बहुत बड़े खबर आत हे कि अब आप घर बैठे ऑनलाइन दारू मंगा सकथो कि अपन घर में घर पहुंच सेवा, घर तक छोड़ के जही दारू ला। त ये सरकार के बहुत बड़े फैसला हे। मोला माफ कर दे भगवान, मैं तोला अइसने कुछ भी बोलत रहेंव, माफ कर दे भगवान। अरे आपके घर में देर हे, अंधेर नहीं है भगवान। महाप्रसाद ले तुरंत लगाथों, अरे होम डिलीवरी होने वाला है भैया, इतना बड़े खुशखबरी। महाप्रसाद, हाँ महाप्रसाद। अरे ते न्यूज व्यूज देखे कर यार, न्यूज देखे कि नहीं? अरे मैं तो ऑर्डर भी कर डरे जी। ये ऑर्डर भी कर डरे यार। अरे बाप रे, ते बंदूक के गोली भी तेज है महाप्रसाद। अरे हो जी। जल्दी जल्दी जल्दी, अरे भैया, हाँ हाँ जल्दी, तुरंत मैं तैयार होत हूँ। अरे दादा रे, आज तो पार्टी है, होम डिलीवरी। अरे यार, मोला आधा तुम्हर माई लोगन मन के समझ नहीं आय रे भाई। बिहनिया बिहनिया ले कहे नाश्ता वास्ता बनाना चाहिए, त अपन अपन मेकअप में लगथो रे भाई। लॉकडाउन है, घरे में रहना है, तभो ले का जरूरत है मेकअप वेकअप करे के? ये काय हरे? ये आप मन के हाथ हरे। अउ ये काय हरे? हाँ, ये आप मन के मुंह हरे। त हमर हाथ, हमर मुंह, अई हमला जियान नहीं परत हे, त तुमला काबर जियान परत हे हो? अई, एकन अब लॉकडाउन में कहीं नहीं करन, त एकन संभार लेन देन, त तुमला का जियान परत हे? ले रे भैया हो, हमला का हे, तुम्हर मुंह, तुम्हर हाथ, तुही मन जानो दादा। हमर तो आज अउ तें आज भारी खुश कैसे नजर आत हस? तोर चेहरा चमकत कैसे है आज? भारी खुश नजर आत हस। अरे कहीं नहीं, कहीं नहीं, मैं तो हमेशा खुश रहता हूँ भैया। मोर जिंदगी में खुशी इतना भरे पड़े है, मैं का बताऊँ। मतलब आदमी ला हमेशा खुश रहना चाहिए, खुश रहे में इम्यूनिटी बढ़थे कथे जाने। हमारे कोई पार्टी वार्टी कोई प्लान नहीं है, है ना? महाप्रसाद भी नहीं आते जो हम लोग हैं। सब जानत हूँ तोर, सब जानत हूँ। अरे मैं बातें नहीं करता। ये दादा, आज कते रहन ले निकले हो? सूरज हा वहाँ भारी पूजा पाठ करत हो। अरे यार, हर चीज में तकलीफ है मैडम आप ला। पूजा करो तब तकलीफ, नहीं करो तब तकलीफ। अब आज मैं भगवान के पूजा करत हूँ, का होथे? हाँ, कोन जनी, कोन जनी, आज तो भारी सुरता करत हस भगवान ला। अब आज कहाँ नवा कपड़ा ल हेर के फेर पहिन डरे हस तें हा, फेर गंदा करबे ओला। अभी अब आप मन मेकअप करो तब ठीक, हम एक नवा कपड़ा पहन लेन तो दिक्कत होथे यार। हैं, हम नहीं पहन, हमू मन करी तैयार होके, हमू तैयार हो गए। अउ ले पहिन ले अउ दई, हमला का हे। फेर तिही धो के रखबे, बतात हूँ प्रेस करके अलमारी में। चक्कर नहीं ना भैया, हमारी ये चलने वाला है। जी चाहता है गले से लगा लूं, पलकों ठीक हे, मोर रहन ले धर। अरे धर रे, धर, खजानी खाबे बेटा, धर, धर। माफी चाहूँ फूफा, आज दूध लाने में लेट हो गे, काली जल्दी लाहूँ, ठीक हे? साले, तैं दूध लाने हे? हाँ, दूध लाने हे। चल बे अंदर रह। फूफू, मेरे दूध आज थोड़ा लेट हो गया। हाँ, ले ठीक हे, रुक, बाटा ल देत हँव। हाँ, बाटा ल देत हँव। तुम्हर घर में पानी कलर के दूध होथे का रे? अरे यार, दूध पाउडर मिलाए भुला गे रहूँ का आज मैं? अरे फूफू, मैं ना दूध पाउडर मिलाए भुला गे रहूँ। यार, का बोल रहे हो? ए भाई, पैसा ल दे। पैसा ल दे ना। पार्सल लात हस, पार्सल? हाँ, हाँ। महाप्रसाद मंगाए, महाप्रसाद। महाप्रसाद? नहीं तो, मोला तो फूफू साग भाजी मंगाए रही। भाग बे, भाग, भाग। साले, यहाँ सबके होम डिलीवरी होथे, हमरे मटेरियल के होम डिलीवरी नहीं होथे गा। राशन लात हे साले। हेलो, महाप्रसाद। डिलीवरी वाला नहीं आथे महाप्रसाद, अतिक देर हो गे। अरे मोर ऑर्डर हे, कैंसिल हो गे महाप्रसाद। कैंसिल हो गे? हव जी। मतलब फिर पार्टी कैंसिल यार महाप्रसाद। अरे यार रख यार, असने टेंशन। ए भगवान, जब जब मैं महाप्रसाद सन प्लान बनाथूं, तब तब पार्टी कैंसिल होथे भगवान। इतना घटिया व्यवस्था हे यार, सबके होम डिलीवरी होथे, हमरे होम डिलीवरी नहीं होथे यार। एक घांव महूँ ऑर्डर करके देखथंव, मोर ले हो जाए ते। ये ना था। मई के महीना में हमला अप्रैल फूल बना दिन का यार। इतना घटिया व्यवस्था हे यार, एक दिन पेज नहीं चलिस, समझ नहीं आ रहा भाई। एकदम लालच देवा के वहाँ दे हुए। वहाँ तेहा काय करत हस वो मोबाइल फोन में? मोबाइल में हे, फॉर्म भरत हूँ, फॉर्म भरत हूँ मैडम, CGPSC के। हाँ, थोड़ा सा व्यवस्था मन जो गड़बड़ हे ना, और मैं अधिकारी बन के अच्छा करहूँ। हाँ, सब जानत हों, सब जानत हों तुम्हार। हाँ, आ गे हे ना न्यूज में होम डिलीवरी के। हाँ, बड़ा व्यवस्था बनात हे मन। अरे नहीं, आप मन गलत समझत हव भैया, उसन वाला मन ला मैं ऑर्डर नहीं कर, अरे। एक काम करबे, अब उही कहते हैं ना, खाए पिए ल तो देव नहीं, अब तोला ते भूल जा, है ना? अब एके झन बना के खाहूँ और एके झन खाहूँ बस। सुनो ना मैडम, ऐसा खाना वाना मत, नहीं ते वैसे झन बोलो भैया, मैं कैसे करूँ, मैं भूखे मर जाऊँ, ऐसा मत करो भाई।